यश रिकॉर्डिंग स्टूडियो फखरपुर। म्यूजिक बाय अयान बाबू पंडितपुरा। सखी कमर में दर्द भरपूर दिहले ए सखी कमर में दर्द भरपूर दिहले पियावा लहंगा मोर उठा के लाठी हूर दिहले पियावा लहंगा मोर उठा के लाठी हूर दिहले पियावा लहंगा मोर उठा के आई हो दादा पियावा चोलिया नीरे खता आई हो दादा पियावा चोलिया नीरे खता लहंगा तलंगा सखी चढ़ियोला सारता लहंगा तलंगा सखी चढ़ियोला सारता आई हो दादा पियावा चोलिया नीरे खता आई हो दादा पियावा चोलिया नीरे खता नाच दिल हमरो जोगावल साड़ी केतना बताई सखी पियावा के नादानी करेला सखी उ त मीठी मीठी बतिया रात भर हम के सतावेला छतिया नाक के नथुनिया सखी तूर दिहले ए सखी नाक के नथुनिया सखी तूर दिहले पियावा लहंगा मोर उठा के लाठी हूर दिहले पियावा लहंगा मोर उठा के लाठी हूर दिहले याद सखी नैहर के आवे भातार से जिया सुखल कुदावे याद सखी नैहर के आवे भातार से जिया सुखल कुदावे सुखल कुदावे सखी सुखल कुदावे सुखल कुदावे सखी सुखल कुदावे याद सखी नैहर के भातार से जिया सुखल कुदावे याद सखी नैहर के आवे भातार से जिया सुखल कुदावे लेके हमके गईले सखी घर के अन्हारे हमारा के डर लागे सखी हो बेकारे राइटर निशा के हमके तना बताई राम कुमार यादव के हम कितना समझाई गोविंद खेसारी संग सपोर्ट करेले ए सखी गोविंद खेसारी संग सपोर्ट करेले पियावा लहंगा मोर उठा के लाठी हूर दिहले पियावा लहंगा मोर उठा के लाठी हूर दिहले यश रिकॉर्डिंग स्टूडियो फखरपुर।